ज्वजलपा स्वकुमि भाजु मय्जुपिं, थ्व खः ज्याझ्वः टाइम टु टक। हरेक शुक्रबार पतिकं थुगु ज्याझ्वः ज्वनाः जिपिं छिकपिनिगु न्ह्यःने वयाच्वनागु जुल। थुगु ज्याझ्वलय् जिमिसं सामाजिक, राजनीतिक, आर्थिक लगायत थीथी समसामयिक विषयवस्तु नापनापं नेवाःतय्सं फयेमालाच्वंगु समस्या व उगु समस्यायात गुकथं ज्यंके फइ ले धइगु समाधान नं मालेगु ज्या याना वयाच्वनागु जुल। थौं धाःसा जिमिसं खँल्हाबल्हा यायेत्यनागु विषयवस्तु धइगु कासा विषयलय् केन्द्रित जुयाः खः। हजुर, कासाय् नं अझ जिमिसं किक बक्सिङ कासाय् केन्द्रित जुयाः खः। किक बक्सिङ कासाय् जापान थें जाःगु देशय् च्वनाः नं किक बक्सिङ कासाय् नां बय्बय् यायेत ताःलाःम्ह छम्ह नेवाः काय् मचा खः, मोहन महर्जन। मोहन महर्जनं निगू दशक न्ह्यःनिसें जापानय् च्वनाः अन प्रोफेसनल किक बक्सिङ म्हिता वयाच्वनागु दीगु जुल। वय्कलं म्हितूगु व किक बक्सिङ खनाः प्रभावित जुयाः अन च्वंपिं जापानीतय्सं वय्कःयागु व खेल कथं प्रभावित जुयाः वय्कःयात मोहन महर्जन उर्फ मोहन ड्रागन धकाः तक नं वय्कःयात नां बियातःगु जुल। हजुर, थौं वय्कःयात थौं जिमिसं किक बक्सिङय् वय्कः गुकथं लात, जापान थें जाःगु देशय् च्वनाः किक बक्सिङ म्हितेत गुलि तक सहज जुल ले, अले नेपालय् च्वंपिं कासामितय्त व जापान थें जाःगु देशय् वनाः म्हितेत गुलि सहज जुल ले, नापनापं वय्कलं आः भावी योजनात छु छु दु, थन नेपाली कासामितय्त अन यंकेगु छुं तयारी दु कि मरु, वय्कःयागु प्रशिक्षक जुयाः प्रशिक्षण बीगु योजना छु छु दु ले धइगु बारे खँल्हाबल्हा यायेगु निंतिं मोहन महर्जन उर्फ मोहन ड्रागन जुयात पाहांकथं ब्वनातयागु जुल। झासँ वय्कःयात ज्याझ्वःपाखें लसकुस याये। मोहनजु, टाइम टु टक ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। धन्यवाद। छि जापानय् च्वनाः किक बक्सिङ कासाय् तसकं नां बय्बय् यानाच्वनादीगु जुल। जिमिसं थन नेपालय् च्वनाः नं न्यनाच्वनागु अवस्था दु। थ्व अवस्थाय् छि थ्व बय्बय् जुइच्वंम्ह व्यक्तित्व थुथाय् नेपाः वयेगु ह्वःताः चाहिँ गुकथं चूलाःगु खः? जि थ्व 23 वर्ष जापानय् च्वनाः यानाच्वनागु जि थ्व प्रोफेसनल जिगु किक बक्सिङ थुकिया जि नेपालय् छुं विकास याये फइ धइगु आशां जि थ्व पालि थन वयागु खः। जितः जिमि गुरुबा मिनकृष्ण, जिमि गुरु रामचन्द्र गुरुया गुरुबा मिनकृष्ण महर्जन, मिनकृष्ण दाइ, जिं दाइ धायेगु का, दाइनं जितः यक्व ग्वाहालि याःगु दु। दाइनं जितः थ्व गणेशमान कपय् जितः सःताः का मोहन, नेपालय् किक बक्सिङ विकास यायेगु खःसा वयाब्यु धयाः दाइनं जितः सःताः यानाब्यूगु दु। जिं विकास याये फइ आश यानागु दु। धइबलय् छि थुसी झायादीगु चाहिँ नेपालय् जुइच्वंगु टुर्नामेन्ट धेंधेंबल्लाः कासाया लागि छि झायादीगु खः? हजुर खः, गणेशमान कप नेपालय् वर्षय् छकः जक जुइगु तःधंगु खेल किक बक्सिङ खः। उकी जिं खेलाडीत छाने याःगु खः। अले उकी माथि जिं हे फर्स्ट शिव फाइट नेपाल धयाः चाहिँ नि जिं गय् यानाः झी नेपालीत सकसिनं आकर्षक जुइक गय् यानाः याइगु खः, खेलाडीत गय् किसिमं हुर्के याये ज्या स्यनीगु खः हिसाबं जिं 1 मिनेटया खेल जिं मिनकृष्ण दाइ नाप सल्लाह यानाः झी नेपालय् थथे यायेमाली। 1 मिनेटया शिव फाइट गेम धयाः चाहिँ नि तयाः 1 मिनेट जक ल्वाकाः चाहिँ नि जिं स्वये व खेलाडीत गुलि तक बल्लाः बमलाः, मिनकृष्ण दाइ जितः चान्स ब्यु। आः जिं थ्व जापानय्, जि जापान व नेपालय् ताफुगु जुयाः जिं याये फइ धयाः जिं मिन दाइत धयाः जि आः थन वयागु दु। मिन दाइनं जितः ग्वाहालि यानाबी दु। 1 मिनेट जितः थन गुलि नं खेलाडीत दु, इमिसं 1 मिनेट जितः खेल क्यनाब्यूसा जिं जापानय् यनेत जितः अःपुइ। जि आः यने फइ जुल नि, जि हथाय्‌चाचां वयागु थें जुयाच्वंगु दु का। छि 2 दशक तक जापानय् च्वनाः किक बक्सिङ क्षेत्रय् थःगु योगदान बियादी धुंकूगु अवस्था दु। आः छिं धयादिल थुथाय् थन गणेशमान सिंह कपया लागि छि थन नेपाः झायादीगु धकाः धयादिल। थ्व गणेशमान सिंह कपय् छिं थन नेपाली कासामित स्वयाच्वनागु अवस्थाय् छिं नेपाली कासामितय्‌के व पोटेन्सियल खनादिया कि मदिया, नेपाली कासामितय्‌गु स्तर छु दु? खने दत ला मदत ला धाः मला। जि गणेशमान कपया खेल स्वया भतिचा थाय् थाकुइ जापानय् वनाः म्हित। जिं उकेत थन नेपालय् च्वनाः स्कुल खोले माःसां खोले मखु कि खोले यायेगु हिसाबं वयागु दु। खोले यानाः जिं गुलि नं सय्‌कूगु चिज दु, व जिं स्यनाबिया अन खेलाडीतय्‌सं अवश्य नं जापानय् च्याके फइ धयागु आश दु जितः। नेपाली कासामितय्‌गु आःयागु स्तर चाहिँ छु दु? छिगु बिचार, छिं ला स्वयादिल, नकतिनि स्वयादिउ जुल, मखु ला, व स्तर छु दु? अझ झीसं चाहिँ छु छु पक्ष चाहिँ भिंके माः थें च्वं छिगु? भिंके माःगु यक्व हे दु। जिं अन गणेश कपय् गेम स्वया। जिं स्यनाबी मानि। अवश्य नं जिं खना आः तक उलि तक याःपिं दु। उके माथि जिं थन दयेमाः थन। जिं स्यने सःछि स्यनीपिं थन यक्व दयेमाः। जिं इमित नं नापलाः वयागु दु। स्यनाबीपिं मनूत नं जिं नापलाये माःगु दु। अले गणेशमान कपय् उलि नम्बर तक झी आः उलि नम्बर तक दु धायेबलय् जिं चाहिँ नि झी वर्ल्ड टुर्नामेन्टय् लेभल तक यनेगु जितः आँट दु। व हे आँट याना वया जि थन। धइबलय् कासामितय्‌के पोटेन्सियल दत धाःसा, बांलाःपिं स्यनामित दत धाःसा, वय्‌कःपिन्सं चाहिँ विश्व स्तर तक नं धेंधेंबल्लाः ल्वायेगु क्षमता दु खः नेपाली कासामितय्‌के? अवश्य नं दु। जिके जापान जिगु फ्यानत दु जापानय्, जापान फ्यानतय्‌सं ए मोहन जा थुलि बुरा जुइगुम्ह धाये थें, जि 48 वर्ष दयेंकल। थुलि बुरा जुइगुम्ह थुलि तक बल्लाः नि नेपालय् गुलि जक जवान मनूत दइ। अझ नेपालय्, जापानय् छम्ह खेलाडी वःगु दु। तसकं बल्लाःम्ह झी पासाया केहेँ, देव घिमिरे केहेँ, अविरल घिमिरे, सिक्क बल्लानाच्वंगु दु। व नं अन हे च्वनाः ट्रेनिङ यानाः बल्लाःगु खः। अन हे च्वनाः ट्रेनिङ याःगु, नेपालय् छकः ट्रेनिङ मयाःम्ह धायेबलय् जापानय् वयाः ट्रेनिङ यात कि झी नेपाली खेलाडी उलि तक आः जितः, अविरल घिमिरे, जिपिं लँय् न्यासि जक जूसां जापानी मनूतय्‌सं, अझ मेम्ह छम्ह नं दु बक्सिङय्, प्रचण्ड केसी, अन हे च्वनाच्वंपिन्सं जिमिसं उलि तक याये फु। जिपिं अन जापानय् लँय् न्यासि जुल कि उलि तक सेलिब्रिटी थें जुइगुल। अन हे च्वनाच्वंपिं जिं जुलिं धायेबलय् जिं थन च्वनाच्वंपिं नेपालीतय्‌त जिं स्यना बिया। झीसं यक्व हे नेपालय्, जापानय्, संसारय् नां कमाये फइ धइगु आश दु। जितः चाहे जुइ कि थन च्वंपिं जवान झी देशय् गहनात जिं गन दुःख माला, थन यक्व दु जिगु बिचारं दयेमाः। इमित जिं स्यना बिया जिल ला, अन यानाः अन च्वंपिं सरपिन्सं स्यंका बिया जिल ला, घर ना जिल ला, जि थन स्कुल खोले ना जिल ला, जि जापान व नेपालया ताफु ज्या याये फु नि। अझ मिन दाइत नं बिन्ति चढेनु दु। आः छिं अन गणेशमान कपय् अन छिं अन धयादीगु, अन छिं सहलह ब्याकादीगु छगू व्यक्ति स्तरीय, अन छगू संस्था स्तरीय जूगु जुल। थन छिगु बिचारय् चाहिँ नेपाल सरकार थें जाःगु, जस्तै गभर्नमेन्टं चाहिँ, जस्तै विभिन्न मन्त्रालय दु, मखु ला, जस्तै खेलकुद मन्त्रालय त दुगु अवस्था दु, विभिन्न खेलकुदया संघ संगठन त दु। अनि वय्‌कःपिनिगु लिसे चाहिँ छिगु कोअर्डिनेसन जूगु दु, थथे खेलत चाहिँ विकसित याना यंकेगु लागि? मिनकृष्ण दाइनं नं झी सरकारं वास्ता मयाः का चुनौतीया लागि सां यायेमाः धयाः गणेशमान कप मिनकृष्ण दाइ छम्हस्यां अझ दुगुचा यानाच्वंगु दु। छम्हस्यां याना फइ मखु थ्व। सरकार जिं मिन दाइत धया, दाइ सरकारत चुनौती मखु, झीसं आः झीत थःपिन्त चुनौती हिसाबं झीसं न्ह्यःने यंकेनु जि वये दाइ धया, मिन दाइनं जितः फुक्क व्यवस्था यानाः जापानं थन थ्यंक सःताबिल, फुक्क यानाबिल। धायेबलय् अझ नं सहयोग याइ द मिन दाइनं। मिन दाइनं चाहे जू खः, न्ह्याथे यानाः मोहन झीसं थ्व विकास यायेमाल। चाहिँ मिनकृष्ण दाइ सभासद मिनकृष्ण महर्जन ज्यू दाइ खः। जिं गुलिस्यां चाहिँ छु धयाच्वंगु धाःसा थ्व किक बक्सिङ कासा धइगु चिज चाहिँ इन्डिभिजुअल कासा खः। थुकिया थ्व कासा म्हितेत छम्ह कासामि तयार यायेत चाहिँ आर्थिक रूपं एकदम मजबुत जुइमाःगु अवस्था दु। गुलि कासामितय्‌सं थःगु खल्ति, थःगु म्हिचा ध्यबा लिकानाः चाहिँ थःगु पायेमाःगु दु, व हानं व कासाय् ताःलाइ मलाइ थःगु थासय् दु। मला, व जू अवस्थाय् सामान्य छम्ह कासामि चाहिँ व म्हिते फइगु अवस्था दु ला? आः जिं दय्‌के माल। अब जिं छाने याना जिं दय्‌के माल का। जिं मदय्‌कल कि व जि मखु जुल, मिन दाइ दु जि नाप साथय्। व मयाकं जि मखु धयाः सिल। सरकारत ब्वयाच्वने मज्यू, झी गरिब देश खः धयाः जिं मिन दाइत नं धयागु दु, झीसं याये नु। मिनकृष्ण दाइनं व गणेशमान कपयात गुलि मनूतय्‌के ध्यबा फ्वनाः सरकारं बी मखु, झी धयाः खेलाडीत सकसित पुरस्कार तयाः यानाच्वंगु दु। आः जिं नं थुके ग्वाहालि यायेमाःगु दु। याना अय् मयाकं चाहिँ झीसं खेलाडी हुर्काये फइ मखु थें च्वं, आर्थिक सम्बन्धी। आकनं धायेछिं व हे खँ खः ला। छिगु आः 2 दशक तक छिं जापानय् कासा म्हिता च्वनादीगु जुल। अन छिं आः तक त्याकेत ताःलाःगु सिरपाःत छु छु खः? छिं थ्व गुकथं छिं चाहिँ अन कासाय् न्ह्यज्यानाः चाहिँ सिरपाःत त्याकेत ताःलात? जि 18 वर्ष न्ह्यः, जि 23 वर्ष दत जापान वन, 18 वर्ष न्ह्यः जिं सुरु यानागु खः थ्व। थ्व सुरु यानागु झी मिनकृष्ण दाइ, मिनकृष्ण गुरुबानं हुर्के याःम्ह दीपक श्रेष्ठ धाःम्ह चेला दु। व चेलाया गेम जिं नेपालय् स्वया, अले जापान वंबलय् जिं नं म्हिते दःसा ज्यू धायेथें व सार, व शक्ति जिं प्रयोग यानाः जिं म्हिता थन थ्यना। व म्हित थःम्हं कुतः यायेमाः, कुतः यात कि आः जिगु व 29 वर्ष उमेरय् जिं गेम सुरु याना। जि जापानया टाइटल च्याम्पियन, जापान च्याम्पियन जू जि 4 वर्ष भित्र जूगु खः जि। धायेबलय् थन जवान 20-25 वर्षपिन्सं ला 5 वर्ष भित्र टाइटल काइ जितः आश दु। 10 वर्ष भित्र आः जापानय् स्पोर्ट्स बिजनेस नं तसकं बांलाना वयाच्वंगु दु। अनि उखुन्हु 300 लाख तक, छगू गेम म्हित 300 लाख बियाः छम्ह सःतल। उलि तक छ्यनीगु ला भाः। जापानय् आः तक न्हापा तक स्पोर्ट्स बिजनेस बांमलाः। जापानय् नं खेलाडी छम्हय्सिं खेल म्हिताः जीविका चले याये तसकं थाकु खः। आः बांलाना वःगुलिं आः जिं ज्या याये माल धइगु हिसाबं आः जापानय् 10 करोड, 30 करोड, 3 करोड यो ध्यबा काये म्हितीपिं यक्व बढे जुयावल। न्हापा तक अमेरिकाय् जक स्पोर्ट्स बिजनेस थ्व फाइटिङ बिजनेस। धाइबलय् आः चाहिँ व कासायात चाहिँ कमर्सियलाइज यानाः चाहिँ न्ह्यःने न्ह्याः वनाच्वंगु दु। जापानी कासा म्हितीतय्सं अन च्वंपति विभिन्न छु अन च्वंपति ब्रान्डतय्सं चाहिँ फन्डिङ यानाच्वंगु अवस्था खः। खः द, जिं व हे धायेत्यनागु खः। आः तसकं यानाच्वंगु अवस्थाय् आः झी नेपाली नं वनेमाल। त्यो हिसाबं जि थ्व चान्स गुमे याये मखु, त्यो हिसाबं जि। आः जि पलख छिगु बाल्य अवस्थाय् छकः वये। जस्तै छि छम्ह सामान्य परिवारय् जन्म जूम्ह व्यक्ति मला। हजुर। छि गुकथं जापान थ्यन, जापानय् चाहिँ गुकथं अन चाहिँ छि कासाय् छिं जीवन न्ह्याकाच्वंगु अवस्था दु। छम्ह व्यक्ति अन झीसं न्यनेबलय् जापानय् अन ज्या यानाः हे अन जीविकोपार्जन याये थाकु धकाः धयाच्वंगु अवस्थाय् छि अन म्हिगः म्हिताः हे अन जीविकोपार्जन यानाच्वंगु अवस्था दु। गुकथं थ्व चाहिँ यायेत ताःलाःगु अवस्था खः? जि वनु चाहिँ नि 2000य् आः स्वयां 23 वर्ष न्ह्यः जापानी भाय् सय्काच्वनु। अले जापानी एम्बेसी, जापानिज भाय्‌या जाँच काइ जुयाच्वन जि विद्यार्थीत। उके जि सिलेक्ट जुया कल्चरल एक्सचेन्ज प्रोग्रामया लागि जि जापान वनु का, सःताल वना चाःहिला। अन च्वं च्वं च्वं, ब्वं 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 च्वं च्वं च्वं, द तसकं नेपालय् याये मखंगु चिज तसकं याये मास्ति जिं सुरु याना। जि उबलय् जि 29 वर्ष दय्कल। जस याना थन तक थ्यना। जस्तै अले छिगु बाल्य अवस्था चाहिँ गथे च्वं खः? छिगु बाल्य अवस्था नं छकू छता छकू। बाल्य अवस्था जि सुनाकुति खः छेँ। आखः ब्वनाच्वना जि मेन रोडय् आखः ब्वना च्वं च्वं च्वं। अले तर्क जुले बायु ज्या यां यां। अले जितः चाहिँ नि जापान तसकं यल। उबलय् झी नेपालीत सकसित जापान यः का, झीपिं सकलें उबलय् फ्यान। जि नं अर्का उबलय् झी हरेक शुक्रबार विश्व घटना धइगु दु होला। उके जापानी न्ह्याक्वसां छगू क्यनी, उके यानाः जि जापान फ्यान लभर जुल। जि जापानय् वने धयाः जि जापानिज भाय् सय्का वना। जस्तै अले आः छिं ला जापानय् च्वना, जस्तै नेपालय् जूबलय् छिगु कासाय् ला दुगु मखुत, किक बक्सिङय् छिं जापानय् वनाः सय्कादीगु धइगु अवस्था जुल मला। जितः भतिचा स्यनाबिल जि मिनकृष्ण दाइया। नेपालय् च्वनादीबलय् नं भचा भचा सय्काच्वंगु अवस्था, लिपा अन कल्चरल एक्सचेन्जया रूपय् वने धुंकाः चाहिँ अन लिपा केही वर्ष लिपा चाहिँ अन कासाया रूपय् झायादीगु अवस्था खः। खः। थ्व प्रोफेसनल किक बक्सिङय् चाहिँ गबलेंनिसें चाहिँ छिगु आरम्भ जूगु अवस्था खः ले? व गुकथं वनेमाः खनी? छम्ह सामान्य व्यक्ति, न्हूम्ह व्यक्ति आः किक बक्सिङय् अन ब्वति काः वनेमाःसा चाहिँ गुकथं वने फइगु अवस्था दु ले? फुक्कसिगु मिखाय् मोहन ड्रागन ला खनाच्वंगु अवस्था ला खइ मखु। गुपिं थःगु थासं हे वनेत चाहे जूपिं चाहिँ गुकथं वने फइ ले सा? व वन, थःम्हं चाहे जुइमाः, चाहे जुल कि वने फइ। अन तर थाकुइ विद्यार्थीत चाहिँ थाकु, अन च्वंपिं विद्यार्थीत यक्व जिगु जिमय् वल, जिं स्यनाबिया। तर अन तक जि थन तक वयेत चाहिँ यक्व हे थाकुल, कमाय् यायेमाः, नयेमाः, त्वनेमाः। तर आः झीसं याये चाहे जूसा याये फइ झीसं। छम्ह कासामितय्त चाहिँ छु माः थें च्वं छिगु बिचारय्? जस्तै मनूतय्त छिं न्हाचः, झी जिम याः वनीबलय् छकलं मसल्स माः थें च्वंति हिसाबं झी दुहां वनीगु जुल। हजुर। मला, आः खेल कासा म्हितीबलय् थ्व किक बक्सिङ, तेक्वान्डो, कराते म्हितीबलय् नं छकलं कःनिमुस्या स्यू थें दाये फइगु अवस्था जुइमाः धइगु हिसाबं व मनतुनाः वनीगु अवस्था जुल। गुलि तक छम्ह डेडिकेसन माः, छकलं ला जुइगु मखु, व जादुई छडी ला मखु। मला, गुलि तक वं चाहिँ डेडिकेसन यायेमाः, गुलि ई लागि चाहिँ फयेमाःगु अवस्था दु? समय भतिचा खर्च यायेमाली ट्रेनिङत, ट्रेनिङ यय्के माल। झी नेपाली मन जिं स्यू, झीके साहस दु। माः व छगू खः, आः स्यनाबी माःगु चिज जिं स्यना नं बी फु। तर नेपालीतय्के धैर्यता मदु धकाः धाइ नि, गुलिस्यां चाहिँ, मतलब, साहस दु, तर याकनं क्विक रिजल्ट मालीगु जूगु कारणं, धैर्यता मदुगु कारणं चाहिँ छथाय् हे च्वनाच्वने फइगु अवस्था मदु। उकिं थ्व मन विचलन जुयाः चाहिँ बिचय् त्वःता वनीगु, अज्याःगु अवस्था नं ब्वलं धइगु नं खँत न्यने दु। दु। जिके धैर्यता दु धायेबलय्, थन च्वंपिं जवानपिंके धैर्यता मदु धइबलय् दइ हे मखु। जि व उमेरय् उलिमछि ट्रेनिङ याना जापानिज समाजय् तसकं दंग जुइक थ्व उमेरय् थुलि तक याये फु। अथे जक याये धायेबलय् जवान याये मफइ ला धाइ, झीके नेपाली दु नि। बल, मन, बल्लाः नि झीके। उलि दःसा गाः। मेगु चाहिँ नि जिं स्यनाबी। जस्तै छि अन स्टेजय् झाइबलय्, छि अन जापानय् स्टेजय् जिमिसं थन युट्युबय् स्वइबलय्, छि अन झाइबलय् चाहिँ कःनिम्हसित स्यू थें अन विपक्षयात सियाच्वंगु अवस्था दु। व छिं अन कःनिम्हसित सिनाच्वंगु थें अन दाइच्वंगु अवस्थाय् अन हे च्वंपिं स्थानीय जापानीतय्सं चाहिँ छितः चियर यानाच्वंगु अवस्था खने दु। मला, वय्कःपिनिगु छिप्रति धारणा चाहिँ छु दु? मला, अज्याःगु नक्सां स्वये दइ धइगु छगू ला व सौभाग्यवती अवस्था थें जिमिसं ताय्काच्वनागु अवस्था दु। वयात चाहिँ छिं गुकथं कयादिया? वय्कःपिन्सं छिगु बारे चाहिँ गुकथं कयाच्वंगु अवस्था दु? तसकं यलाम्ह खँ। अय्जुयाः झीत तसकं माया, खेलाडीतय्त झी नेपाली धाल कि झन तसकं यः। मेपिं देशय्पिं स्वयां कल्चर भचा मिले जू खः लिं ला मखु ला। अय्जूगुलिं जि गुलि खुसी जू खः अन च्वना। जितः गुलि जापानिज नाप ल्वानाच्वनागु दु, बच्छि जापानीत जिगु सपोर्टय् दयाच्वनी। झीसं उलि तक मन ज्वने फु, झीपिं उलि तक बल्लाः, झीके मन बांलाः। झीगु फाइट इमिसं थ्व यय्की कि अय्जूगुलिं आः जिं थन नेपाली गहनात जिं दय्काः यने फत धाःसा इमित यय्की, इमिसं व यय्कीगु कल्पना जक यायेबलय् सुख दु। अय्जूगुलिं याकनं थन च्वंपिं छिं थुया न्ह्यः नं केही खेलाडीतय्त यंकूगु अनुभव त दु धकाः धयादिल। जि म्याक्स बस्नेत छम्ह यनागु दु का उबलय्, व छम्ह एक तसकं बांलाःम्ह खेलाडी खः। उइत यनागु तसकं बांलात। आः वं जिं उइत यनाबी। आः वं लन्डनय् उखुन्हु निम्ह खेलाडी याना च्याका वल, बांलात। झीसं थथे याना, जिं धइबलय् छिं न्हापा नं खेलाडीतय्त सालाः चाहिँ अन चाहिँ व दबू चाहिँ छिं उपलब्ध याके धुनागु हजुर, जिगु चाहिँ नि। मला। वय्कःया पर्फर्मेन्स चाहिँ गथे जुल? व दबुलिइ वय्कः वनाच्वंगु अवस्था, जस्तै न्ह्याबलें छि पर्फर्मेन्स यानाच्वंगु अवस्था, व दिनय् छिं यंकूम्ह व्यक्ति चाहिँ अन पर्फर्मेन्स यानाच्वंगु अवस्था, व निगू अवस्था चाहिँ छु पाः? थः कासा म्हिताच्वंगु अवस्था, व थःम्हं तयार यानातःम्ह व्यक्ति अन म्हिताच्वंगु अवस्था छु पाः छु? थः म्हितीबलय् झी नर्भस जुइ नि। उइसिकं नं नर्भस जुइ। डबल नर्भस जुइ। स्टेज क्वय् च्वनीबलय्। थः म्हितीबलय् बूसां रे, बी रे ग्याइ रे दया मरो। म्याक्स त यंबलय् व म्हितूबलय् आश दु, वं दाइ जिं स्यू व गुलि बल्लाः रे। जि बल्लाःपिं बाहेक जिं यनी हे मखु। मला, लिपते भविष्य बल्लाइम्ह जूसां यनी का जिं। वं दायाबलय् नि 1 मिनेट बेहोस दायाबलय् नि। वय्कलं। मला, धइबलय् चाहिँ झी मोटरसाइकल गइबलय् चले याइबलय् गुलि कन्फिडेन्स दु, ल्यूने च्वनीबलय् उलि ग्यानापु धकाः धइ नि, अथे हे जुल थें। हजुर। सेम अरे का, झी पासापिं या ल्वाकेबलय् चाहिँ नि। गु प्रतिक्रिया वल ले, जस्तै आः छिं न्हाचः धयादिल, नेपालय् ला छित स्वयाः हे वय्कःपिन्सं आकलन यानाच्वंगु दु, नेपालय् झन गुलि बल्लाःपिं मनूत दइ धइगु चिज, मला। हजुर। तर छिं यंकूम्ह व्यक्ति चाहिँ अथे पर्फर्मेन्स यानाच्वंगु अवस्थाय्, मला, अन च्वंपिं मनूतय्सं चाहिँ गुकथं प्रतिक्रिया बिल ले व इलय्? अन च्वंपिन्सं गुलि आश यानाः स्वयाच्वंगु खः, ए, मोहनं मनू हल। धाःसा मोहन थें जामय् जुइ धयाः अन हलय् जाल का। अले व म्याक्सं नं अझ जि थें ल्वाःसा बांलाः नि धयाबिल, ए दाइ, जि नं छ थें ल्वाइम्ह खः धयाबिल। आनन्द जुल, ल्वाःबलय् जि थें ल्वानाबिल। ल्वानाबिल। सकलें अन हलय् थर्के जुल का, म्याक्सत ताली बजय् यानाबिल। गुलि खुसी जि। व उलि बाहेक खुसी, उके खुसी लागि, जि चाहिँ नि उके खुसी लागि नं खः। तर जि धइबलय् अझम्ह म्याक्स बस्नेत थें जाःपिं व्यक्तित्व, अझ नं सलं व्यक्तित्व यंके फइगु कुतलं चाहिँ छि थुसि नेपाः झायादीगु दु। हजुर, खः। जि हानं वये, जि माले मफुत कि हानं जि माः वये खेलात। जि शिव फाइट च्यानल दय्कूगु दु। उके थासं जिं माला। उकी चाहिँ गुकथं वय्कःपिन्सं चाहिँ थःगु भिडियो व च्यानलय् तये माःगु खः ला कि, छितः छ्वये माःगु खः ला कि, गथे खः? जि चाहिँ नि, जिं ल्वाकी, एक एक मिनेट ल्वाकी, झी नेपाली दर्शकत, जापानय् च्वंपिं नेपाली दर्शक जुइमा, अस्ट्रेलियाय् च्वंपिं जुइमा, नेपालय् च्वंपिं नेपाली दर्शक जुइमा, इमिसं चाहिँ स्वयाब्यु, गुगुं बल्लाः द धयाब्यु। व छि भिडियो रेकर्ड कयाः चाहिँ, व च्यानलय् तयाः चाहिँ, कासा जनतातय्सं, पब्लिकतय्सं स्वयाः चाहिँ थ्व व्यक्तित हःसा ज्यू धकाः धाल ला चाहिँ छिं व व्यक्तित ल्ययेगु अवस्था खः। हःसा ज्यू, अझ नेपाली चाहिँ झी स्वयाः विभिन्न नेपाली सपोर्ट यानाच्वंपिन्सं चाहिँ थुइत यानाब्यु थ्व बांलाः, त्या शिव फाइट नेपाल च्यानलय् चाहिँ नि स्वयाब्यु, जितः धयाब्यु, जि उइत यानि। जि नं स्वया, जिं स्यू। धायेगु चाहिँ फ्यान नापं नापं जि ज्या याये धयागु का। जिं स्वया, जिं थ्व यानि धया फ्यानपिन्सं चाहिँ नि ओके याइ। जि नापं, झी नापं ज्या यायेनु झी। झी नेपालय् च्वंपिं जनतात सकलें नापं ज्या याना, नेपालय् च्वंपिं झी गहनत झी मात्तुमाला, गन दु मात्तुमाला जिं। छिं ला अन जापानय् थुलि प्रभावित त्वःते धुंकूगु अवस्था दु कि छिगु नां हे ल्यूने च्वंगु नां हे हिलाः मोहन महर्जन, मोहन ड्रागन धकाः उपाधि बियातःगु अवस्था दु। थ्व मोहन महर्जन, थ्व मोहन ड्रागन तक थ्यंगु अवस्था छु खः? त्यो ड्रागन जिगु जापानय् गुरु चाहिँ तसकं जापानय् प्रख्यातम्ह। अनिउ नां चाहिँ नि जापानी भाषां ड्रागन जुयाच्वन का, मुराकामी रियुजी, रियुजी धयो चाहिँ ड्रागन जुयाच्वन। अनिउ जिमय् वल कि चाहिँ विदेशीत फुक्क ड्रागन जुइ का। अफ्रिकन खेलाडी वःसा ब्ल्याक ड्रागन नां, जापानीतय्त चाहिँ मेव हे जापानी भाषां ड्रागन नां तइ। अय् जिगु नां चाहिँ ड्रागन जू का, जिमि गुरुया नां तयाब्यू खः। जस्तै गुरुयुति आशिष कथं चाहिँ छि थौं तक चाहिँ अन म्हिचाच्वंगु अवस्था दु मला। जस्तै आः छिं अन जापानय् नं छुं इन्स्टिट्युट अजाउति खोले यानातयागु अवस्था दु? जि थःम्हं ला खोले याना मतया, जिमि गुरुयु जिम दु, अले मेगु निगू जिम दु, जिगु छेँय् च्वंगु लिक्क जापानय् प्रख्यात जिम निगू दु। मोहन छेँय् लिक्क जूगुलिं वया यानाबिया धाःगुलिं जि स्यनाबियाच्वनागु दु। जि हप्ताय् स्वंगू क्लास अझ बक्सिङ, किक बक्सिङ स्यनाच्वनागु दु। जिं स्यनीगु चाहिँ त्वःते हे मखु, छाय्धाःसा जि स्यनाबी मानि। जि सय्का नं च्वनागु दु, आः जि अझ तक म्हिता नं च्वनागु दु। जि म्हिता टच, झी नेपाली न्यू यङत जि टच याना द जापान बी मास्ति। आः जस्तै छि अन च्वनाः कासा म्हिचाच्वंगु 2 दशक दये धुंकूगु अवस्था दु। आः जापानय् आपालं तक मछि नेपालीत अन अध्ययनया लागि वइच्वंगु दु, विभिन्न ज्यायागु सिलसिलाय् वइच्वंगु अवस्था दु, अन बसोबास यानाच्वंगु अवस्था दु। छि व म्हितः वनीबलय् चाहिँ अन नेपालीतय्गु साथ सहयोग, जस्तै न्हाचः झीसं थ्व कासायात प्रोफेसनल याना यंकेगु धकाः धयाच्वनागु अवस्थाय् अन ला विभिन्न नेपालीतय्सं ला थःगु छगू व्यवसाय घराना नं खोले याये धुंकूगु अवस्था दु। अज्याःपिं व्यवसायीतय्सं, अन च्वंपिं नेपालीतय्सं चाहिँ छित गुकथं साथ सहयोगत चाहिँ बियाच्वंगु अवस्था दु, गथे ताय्कादिया? जितः माक्व साथ बियाच्वंगु दु। जितः माक्व साथ चाहिँ मतलब जितः चाहिँ नि, जिगु खेल जुल कि जितः जापान च्वंपिं नेपालीत वयाः जितः सपोर्ट जक याःसां गाः, त्या छसा जक जिं धाल कि हलय् हलय् जायो। जितः उलि साथ दयाच्वंगु दु, जितः गाः। धइबलय् आर्थिकं जक मखु, नैतिक रूपं हरेक चिजं चाहिँ छित साथ सहयोग चाहिँ अन चाहिँ बियाच्वंगु अवस्था दु जुल नेपाली समाजपाखें। हजुर, नेपाली समाजं तसकं झीत माया याः। खेलाडीतय्त थुलि माया याइ कि अझ जि थन च्वंपिं खेलाडीतय्त नं ब्वना याना क्यने मास्ति। झी जापानय् च्वंपिं नेपाली समाजं गुलि झी खेलाडीतय्त माया याइ धइगु चिज नं क्यने अवसर दइ जितः। जापानय् चाहिँ K-1 fight एकदमै प्रख्यात धकाः धइगु अवस्था जिमिसं न्यने कने दु, मला न्यने दु। व स्तरय् थ्यंकेत जस्तै छि ला छम्ह व्यक्तित्व जुल, मला आः मेपिं न्हूपिं व कासामित वयेत चाहिँ गुलि तक डेडिकेसन माः थें च्वं, अझ अन तक थ्यंकेत गुकथं न्ह्यज्याये माः थें च्वं नेपाली कासामितय्सं? जि थुके बारे झी मिनकृष्ण दाइ नाप सभासद मिनकृष्ण दाइ झी खेल प्रेमी जि यक्व सल्लाह यानाच्वनागु दु। वय्कःलिसे सल्लाह ब्याकाच्वनागु अवस्था जुल। यानाच्वनागु दु, वय्कलं थन। जस्तो जिं धायेत्यना न्हाचः छिं अन विभिन्न व्यक्तित्व अन कासामित आः नं जापानय् निम्ह स्वम्ह अन म्हिताच्वंगु अवस्था दु धइगु चाहिँ वय्कःपिं चाहिँ व छिगु आः लिपायाम्ह मोहन महर्जन जुइगु लागि चाहिँ गुलि तक तयार जुयाच्वंगु अवस्था दु, वय्कःपिं K-1 fight तक म्हितेगु लागि व उपाधि त्याकेगु लागि चाहिँ गुलि तक थ्यनाच्वंगु अवस्था दु? छिं थन यंकीपिं ला जुया जुल, थन यंकीपिं ला छिं जेडोनसि स्यना यंके माःपिं जुल। हजुर। अन हे म्हिताच्वंपिं व्यक्तित्व चाहिँ लिपायाम्ह मोहन महर्जनयागु झझल्को वल या जस्तै व उपाधि तक थ्यन, व हाइट तक थ्यन धकाः व अवस्था थ्यंकेगु लागि चाहिँ वय्कःपिन्सं गुकथं ज्या यायेमाः थें च्वं छिगु? मेहनत खः, मेहनत। थःके गुलि मेहनत दइ खः, व मेहनत यात कि जुया जुइ चिज। आः झी मस्त निम्हय्सिं यानाच्वंगु दु, अन च्वंपिं हे मनू मस्तय्सं अन दुःख सिया ज्या याना यानाच्वंगु दु। धायेबलय् झी नेपालय् च्वंसां याये मफइ धयाच्वन आश मरु। जापान देश चाहिँ एकदमै थिकेगु थाय् धकाः धयागु झीसं न्यनाच्वनागु अवस्था दु, मखु ला? अब अन कासा जक म्हिताः अन जीविकोपार्जन याये फइगु अवस्था दु ला? आः दयावल। आः दयावःलिं जि हथाय् चायाच्वनागु का। आः अन फाइट बिजनेस, फाइट मनी, फाइट तसकं चले जुयावल। न्हापा मरु खः, न्हापा थाकु, न्हापा ज्या यां यां म्हितेमाः। धइबलय् अन हे च्वंम्ह आः सामान्य थन नेपालं वंम्ह व्यक्ति नं आः थःके छौ लगाव, छौ पोटेन्सियल, छौ थःके स्किल दःसा चाहिँ वय्कलं चाहिँ जि चाहिँ किक बक्सिङ पाखें कमर्सियलाइज रूपं न्ह्याःवने धकाः धाल ला, व सर्भाइभ जुइ फु? बिस्तारं फइ। व फये फय्के माः जिं, मफय्कल कि जिं थन च्वंपिन्त जिं भविष्य बी धयाः याना फइ मखु, व आः फइ जुयावल। थ्व प्रोफेसनल गेम चाहिँ नेपालय् हयेगु लागि चाहिँ जस्तै मुथाई धइगु चिज छिगु न्हापा थाइल्यान्डयागु कासा आः हलिंन्यंक अन चले जुइ धुंकूगु अवस्था दु। छिगु रेसलिङ थें, WWE थें हलिंन्यंक स्वइपिं भ्युवरसिप अप्वः दये धुंकूगु अवस्था दु। थ्व किक बक्सिङ नं अथे प्रोफेसनलिजम यायेगु लागि चाहिँ छु यायेमाः थें च्वं? अन म्हितेगु थें याःगु छिं ला आः धयादिल नि, जापान थें जाःगु देशय् आः म्हिताः हे सर्भाइभ जुइ फइगु अवस्था दु धकाः धयाबलय् व हे चिज म्हितेगु अवस्था नेपालय् ब्वलंकेगु लागि चाहिँ छु यायेमाः थें च्वं छिगु बिचारय्? व आः जि मिनकृष्ण दाइनं जिं ज्या मयाकं थ्व न्ह्यःने वने मखु थें च्वन। जि 23 वर्ष जापानय् च्वना, 18 वर्ष जिं म्हिता, जिं पिया नेपाली खेलाडीत वइ वइ धयाः छम्ह हे मवल। थुकिया लागि चाहिँ नि जिमिसं ज्या याये मानि। छिं सल्लाह सुझाव चाहिँ छु बियादिल? आः छिं ज्या यायेगु ला इन्डिभिजुअल जुया जुल, छिं थःगु हिसाबं थन झायाः, थन खेलाडीत ल्ययाः छिं यंकेगु जुल, मिनकृष्ण गुरुपाखें छिं वय्कलं रिकमेन्ड याःपिं यंकेगु जुया जुल। तर छिगु बिचारय् चाहिँ अझ हे थ्व वातावरण सिर्जना यायेगु लागि चाहिँ छु यायेमाः थें च्वं? थन छु चिजयागु कमी कमजोरी जुइच्वं थें च्वं छिगु बिचारय्? कमजोरी, मुसे स्यनाबीपिं गुरुपिं खः ला, जि धाये मज्यू मखु ला। द व स्यनाबीपिं गुरुपिं नं सकलें नापलाक स्कुल छगू माल थन। थन व दबू हे विकास मजूगु नं जुइ फु नि सा। मतलब थ्व स्टेज, मतलब जुन स्टेज व अन जुन व्यक्तितय्सं कमर्सियलाइज, अन उति कमर्सियल हबतय्सं गुलि खेलाडीतय्त लगानी याइगु खः, व लगानीत थन चाहिँ ब्वलंकेगु लागि चाहिँ छु यायेमाः थें च्वं कासा म्हितेत? छगू कासा म्हितः वनीबलय् थः ला रिल्याक्स जुयाः म्हितः वनेमाल नि, छु बोझ ज्वनाः मखु कि, ऋणया बोझ ज्वनाः मखु कि, छगू मतलब फ्रेस रूपं छगू छुं हे डर त्रास मकासे अन म्हितः वनेमाःगु अवस्था व ब्वलंकेत चाहिँ छु यायेमाः थें च्वं? थन च्वंपिं या कासामितय्सं या सम्बन्धित निकायतय्सं छुकी ध्यान बीमाः थें च्वं, या सरकारं छुकी ध्यान बीमाः थें च्वं, या थन च्वंगु बिजनेस हबतय्सं गुकथं ग्वाहालि यायेमाः थें च्वं? बिजनेस हबपिन्सं याना ब्यूसा ला तसकं बांलाः खः। जापानय् हे यानाच्वंगु खेलाडीतय्त बिजनेस इमिसं चाहिँ नि लगानी यानाः इमित ट्रेनिङ समय बियाः यानाच्वंगु खः। अब रे झीथाय् ला सम्भव ला मरु जुइ, धनीपिं मनूत झी गरिब देशय् खः। जस्तै खेलाडी छम्ह जुइगु लागि चाहिँ डिसिप्लिन गुलि तक माःगु अवस्था दु मखु ला? छगू विकास जुइगु लागि ला डिसिप्लिन हे असिं खः त मखु ला? व छम्ह कासामितय्के गुलि तक पोटेन्सियल दयेमाः, गुलि तक डिसिप्लिन दयेमाः? डिसिप्लिन दयेमाः मखु, खेलाडी जुल कि दया दइ, नेचुरल दइ। खेलाडी धइगु हे डिसिप्लिन खः, झीसं मस्तय्त कराते म्हितकी निगु धइगु हे डिसिप्लिन दय्केगु लागि खः। डिसिप्लिन धइगु, डिसिप्लिन मरुपिं खेलाडी धइगु दइ हे मखु। झी ज्याझ्वःया दकलय् अन्त्य अन्त्य थ्यने धुंकूगु अवस्था दु। दकलय् लास्टय् 日本のファンのちょっとメッセージをお願いします。 日本のファン？ はい。 नेपालのファンどっち？ ファンと日本の。 日本のファン。 जापानिज भाषां धायेमाल कि? जापानिज भाषां। शिव फाइट नेपाल च्यानल 登録しておいてください。 गन अन स्वया धायेगु ला। शिव फाइट धाःसां ज्यू ला। शिव फाइट नेपाल 登録しておいてください。 もう盛り上げます。いい選手見つけて日本へ連れて行きます。 おっす。जापानत मेसेज खनी। झी ज्याझ्वःया दकलय् अन्त्य थ्यने धुंकूगु अवस्था दु। दकलय् लिपा छुं धाये मानिगु या जिं छुं न्यने ल्वःमंगु दुसा चाहिँ धयादी फइ। जितः चाहिँ दर्शकवृन्दतय्‌त शिव फाइट नेपाल सपोर्ट यानादिसँ। उके जिं खेलाडीत, जिं नेपालभरि जिं खेलाडीत माली। आखनपिन्सं खेलाडी, थ्व खेलाडी ज्यू धयाः चाहिँ नि जितः धयाब्यु। जिं नं सेलेक्ट याये, जिं अले स्यनाब्यु हे थन वयाः नं, अन यानाः नं स्यन कि झी नेपाली खेलाडी गहनापिं हुर्के ज्यू चाहिँ नि स्वयादिसँ, शिव फाइट नेपाल च्यानलय् धायेमास्ति का। हस् त, व्यस्तताया बावजुद नं ई बियादिल, आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। धन्यवाद। ज्वजलपा। ज्वजलपा।